अभी लत खाए हन का वो? हाँ वो, त हमू ल बचाए हो। तेकरे सेती ये दे 30 रुपया दे हे, कोनो ल झन बताबे कहिके। अइसे भले चिल्ला दंव का? हाँ। अउ ओकर गीत का हे जानथस? ले न बता। ए दे नानचुन ही मुखड़ा बस, काबर नकल के समय में हमन ज्यादा गीत नहीं गा सकन। ए बाजा मास्टर। सुना अनुभव। सुना। का कहिथस? ये कोकई कांटा टूरा रे। हाँ। गड़ गे मझनिया कोकई कांटा। ए कोकई कांटा टूरी वो, गड़ गे मझनिया कोकई कांटा। बीने लगाय मउहा के लाटा वो, बीने लगाय मउहा के लाटा वो, ए मउहा के लाटा टूरी वो, गड़ गे मझनिया कोकई कांटा। ए कोकई कांटा टूरी वो, गड़ गे मझनिया कोकई कांटा। माफी मांगत हन, बाद म दुहू, बाद म। महूँ जात हंव। हाँ ले, ठीक। चल गा, ए मरकी ला बेचे निकल गे हों, लेकिन अतका चिल्लात हंव, एखर लेवाल नहीं मिलत हे। एला कोन हिसाब से बेचंव भगवान? अब एला कइसे बेचंव ना? बेचंव ना। कइसे करके बेचंव? बेचे बिना हमर पेट के गुजारा नहीं होय। एला कइसे बेचंव ना? बेचंव ना। अतेक सुघर मरकी ला कइसे बेचंव? एला कइसे बेचंव ना? अतेक सुघर मरकी ला कइसे बेचंव? एला कइसे बेचंव ना? अतेक सुघर मरकी ला कइसे बेचंव? मैं कइसे बेचंव गो? मैं कइसे बेचंव? एला कइसे बेचंव गा? एला कइसे बेचंव ना? एला कइसे बेचंव? अब एला कइसे बेचंव? बेचंव ना। अतेक सुघर मरकी ला कइसे बेचंव? एला कइसे बेचंव ना? अतेक सुघर मरकी ला कइसे बेचंव? एला कइसे बेचंव ना? अतेक सुघर मरकी ला कइसे बेचंव? एला कइसे बेचंव ना? अतेक सुघर मरकी ला कइसे बेचंव? एला कइसे बेचंव ना? अतेक सुघर मरकी ला कइसे बेचंव? मर मर के, अरे मैं माटी कोड़ेंव, जेखर बनाएंव मरकी। मरकी। आवा लगाए बर मैं हा सकेलेंव भैया। सकेलेंव भैया। छेना गोबर अउ खरसी। अब एला कइसे बेचंव ना? कइसे बेचंव? अतेक सुघर मरकी ला कइसे बेचंव? हाँ, एला कइसे बेचंव ना? अतेक सुघर मरकी ला। हाँ, एला कइसे बेचंव ना? अतेक सुघर मरकी ला कइसे बेचंव? हाँ, एला कइसे बेचंव ना? अतेक सुघर मरकी ला कइसे बेचंव? एला कइसे बेचंव ना? अतेक सुघर मरकी ला कइसे बेचंव? अरे दादा, देख तो दिन भर घूम घूम के बेचेंव, मोर मरकी नहीं बेचाइस। अब बेरा ह बुड़े ल धर लिस। अब मोर पड़ियाइन केहे, देख पाड़े, जिहाँ बेरा बुड़ही उहें तोला चार पहर रात रुकना हे कहिके। ये दे इही मेर बेरा बुड़ गे। अब ओखर बात ला मोला मानना हे, काबर घर के मोर सियान हे ओहा। त मैं ना आगू डहर जाओं, न पाछू डहर जाओं, चार पहर रात ला इही मेर रुक जाओं। फिर अतेक बड़ घर ह काखर घर हे भइया, मोला घर ले निकल के देखही, कोन बइहा भूत आय हे कि ठठा के खेत खुदा दिही। तेखर ले एक काम हे, अरे, ये हा कोई प्राइवेट म काम नो हे, सरकारी म काम हे। ग्राम पंचायत निंगापुर के पंचायत भवन, वह लिखा हे। त ये पंचायत भवन सरकारी हे, ए मेर कोनो नहीं आय। आबो करही सरपंच मन त 10 बजे के पहिली नहीं आय। अउ मैं तो 7 बजे उठहूं तहन भाग जाहूं मरकी बेचे ला। त मोला चार पहर रात ला ये पंचायत म रुकना हे, त चला मैं विश्राम कर लूं। आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार। बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा। आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार। बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा। मेरी महबूबा बड़ी मस्तानी है, मेरी महबूबा। देख तो, मोला 5 बजे बलाय रहिस हे, अउ 5 बजे जावंव, काबर पंचायत भवन म वो आगे होही, देखंव। चूड़िया खनके खनकाने वाले आ गए। चूड़िया खनके खनकाने वाले आ गए। आने वाले आ गए, आने वाले आ गए, आने वाले आ गए, आने वाले आ गए। चूड़िया खनके खनकाने वाले आ गए। चूड़िया खनके खनकाने वाले आ गए। अब तो बाजा बजेगी, अब तो रानी सजेगी, अब तो डोली सजेगी, अब तो रानी सजेगी। अब तो बाजा बजेगी, शहनाई बजेगी, अब तो राजा सजेगी, अब तो रानी सजेगी। आने वाले आ गए, आने वाले आ गए, आने वाले आ गए, आने वाले आ गए। चूड़िया खनके खनकाने वाले आ गए, चूड़िया खनके खनकाने वाले आ गए, चूड़िया खनके खनकाने वाले आ गए, चूड़िया खनके खनकाने वाले आ गए। देख तो, मैं पंचायत भवन पहुंच गेंव। ए तभी ला के सुत गे। देख तो, सियान मन कहिथे, सुते नींद ला जगाना नहीं चाही कहिके। काबर महूं एखर तीर म सुघर आराम कर लंव। काबर उठही ततका टाइम तो बोलहीच। देख ले, मैं हा सरोज ला बलाए हंव, अउ समय होगे, सरोज के आए के बेरा होगे, मोला जाना चाहिए। दगा पाबे रे तैं दगाबाज, दगा पाबे रे तैं दगाबाज, मया छोड़ जाबे पछताबे। हाँ, दगा पाबे रे दगाबाज, दगा पाबे रे दगाबाज, माया छोड़ जाबे पछताबे। हाँ, माया छोड़ जाबे पछताबे, माया छोड़ जाबे पछताबे। ए माया छोड़ जाबे पछताबे, माया छोड़ देख जाबे। वाह सरोज, तैं मोला दगा देवत हस, अभी तक आए नहीं आज। देखा दरवाजा में जाके पंचायत भवन के पीछे में। पछताबे रे तैं दगाबाज। पछताबे रे तैं दगाबाज। माया छोड़ जाबे पछताबे। हाँ, पछताबे रे दगाबाज, पछताबे रे दगाबाज। माया देख दगा छोड़ जाबे। दगाबाज, पछताबे रे दगाबाज। माया छोड़ माया देख जाबे। ओहो, ए कतका बेर के आहे पगली हा, आके बेर सो गे। सरोज, ए सरोज, तैं कइसे पगली असन? इहाँ कहाँ घूमत हस तैं कथों? हाँ? तोला सुते कहिके ना, तोरे संग तो सुते रहेंव। तोर दिमाग खराब हे का? हैं? कइसे? मैं अभी आवत हंव। हाँ। अउ तैं कहाँ सोए रहे? ए दही में सुते रहेंव। मैं त अभी मैं घर ले आत हंव। आय? त ये फेर कोन हे? कहाँ? एदे। अरे पापनिन, हत्यारिन, अइसन तो दगाबाज जानतेंव, तोर मैं चेहरा नइ देखतेंव। तोर नाव लेके आज मैं घर में त्याग करे हंव। ए कोन हे? ए! बदतमीज, नालायक, इडियट। ए मेरा, ए मेरा। हाँ, नोजा चलाए। ए मेरा, ए मेरा, ए मेरा। अले स्वामी। यही कहे रे पागल, अब तैं लड़की अइसा दगाबाज हस। आदमी दुनिया आहट में पहचान लेथे कि हे मोर पति, ये मोर प्रेमी कहिके। तैं कइसे नारी हस, जेन मोर बारे में नइ जान सके। देख तो जी, मैं अइसे बात हे, ए सुते हे तेला कहाँ उठाहूँ? तेखर ले एखर तीर में सुत जाऊँ कहिके सुत गे रहेंव जी। है ना? अरे! नहीं! मरकी? तैं मरकी बर रोवत हस? अरे! अरे पागल, तोर मरकी के पैसा मैं देहूँ। हाँ, मैं देहूँ। कतका बेचथस? 200 के। अरे, अइसे चीज देहूँ तोला, जिंदगी भर याद रखबे। हाँ। सकेल ओला, सकेल। सकेल। तोला मैं देथंव। देथंव, बोल देना। हाँ, 200। ए मेरा। अरे पांड़े, तोर से आँख मट्टी माड़े। देथंव, देथंव। ए तोर 200 रुपया हे। ए जीवन भर के तोर साथी हे। आज मोर से प्रेम लगा के आज तोर से गुजर करे रे पागल, मूर्ख। जा दुनिया में जीबे, एकर संग लगबे, सकल मत देखा। समझे? मोर मरकी। कहीं तू सब मरकी आज। मार पीट के चारे पागल ले गेला कहि दिस। नहीं वो। अभी कुछु नहीं बिगड़े। चल ना, दोनों झन हाथ पांव जोड़ लेथन। एक मिनट के घर हाथ न छोड़े। ये तो नहीं छोड़ना, भगवान कसम धरे हंव। दू टुकड़ा हाथ न काट के फेंक दे। दोनों हाथ न धरे हंव ये ले। हाँ, ये रखे रे बे। मोर बात ला याद रखबे। तोला आज तक कोई नहीं कहे होही, लेकिन मैं कहत हंव। अउ गली गली होही बदनामी संगवारी। अरे पांड़े! नाव ले सदा। अगिया है, अगिया। हाथ पकड़। नहीं, नहीं, अगिया। अउ गली गली होही बदनामी संगवारी। अरे पांड़े, ये हा तोर हो गे रे, तैं हा ओकर होगे ना, ओ हा तोर होगे ना, तैं हा ओकर होगे ना। गली गली होवत हे बदनामी संगवारी। गली गली होवत हे बदनामी संगवारी। नून हरामी चाकर मरे, बैल मरे गरियार। लड़त रण म घोड़ा मरे, चील भगाए मार मूरख। मैं ह तोर हो गेंव रे, तैं ह ओखर होगे ना, तैं ह ओखर होगे ना, तैं ह तोर होगे ना। अइसे उठाहूं कहिके सोचे रहेंव, मड़माड़े तैं 1.5 कुंटल के पुरता हस। 1.5 कुंटल होबे तैं। अब कइसे करबो? का करंव? तोरे दुख ल भोगहूं। हाँ? त कति जाबो कथंव वो? कति लेगबे तेला मैं का जानंव? त कस वो मोरेच पीछू म पड़े रहिबे वो। मोला तोरे ऊपर सौंप दी। अरे भगवान, घर म एक ठन अउ एटम बम हे। अब ए लक्ष्मी फटाका मोरे सन फेर जाहूं कहत हे। इन दुनों मिला के मोर बाती ल जलाहा, नहीं बचावंव दादा। कइसे? सुन। हाँ। लेगिहंव नहीं लेगंव कहिके नहीं कहंव। हाँ। काबर? अब मोर नाव ले तोर जिंदगी खराब होगे। त? अब वो चंडाल ह मारत हे, पीटत हे, आवा का? तर जाऊं रे शंकर। आवा का के दौड़े ले वही। अब मैं का करंव? तोर सेती मोला कतका मारत हे, पीटत हे। हाँ, मोला मारे हे। तोला नहीं मारे। मारे हे, माँ कसम, अगियच में ला मारे हे। हम बाजवट में कंगू बइठे रहेन, पीरा के मारे तेन हम जानबो। हाँ। एक काम कर। का, का? जाबो घर डहर, नहीं जान के नहीं जाहूं। हाँ। काबर तोला छोड़ दूहूं तो हम दुखियारी लइका हस। त? पता नहीं तैं अपन घर मंजिल तक पहुंचबे कि नहीं पहुंचस। हव गा। एक तो मोर नाव ले तोर चोला म दाग लग गे हे। लग गे हे गा। त अइसे कर। का कइसे? अब घर डहर जाबो जाए बर। हाँ। हे भगवान, जोरदार भूख लगत हे। त कइसे घर? हाँ, कहीं खाए के व्यवस्था नहीं धरेस का? कुछ नहीं धरे। हाँ, हाँ। एक बात हे। का बात? खाए के व्यवस्था हे मोर मेर, लेकिन थोकन टाइम लगही। कतेक टाइम? देख, तैं जानत हस मैं पांड़े के जात हूँ। हाँ। एक ठन मरकी ल लंबू ह फोड़ दिस कुचर के। हाँ, फोड़ दिस तो। अउ एक ठन मरकी अउ बांचे हे। बचे हे? हाँ, त वो मरकी ल हमन बेच लेथन। हाँ। अब बेच के तहाँ पैसा हे, तहाँ समोसा भजिया खात खात घर डहर जाबो। हाँ। हैं? त देख, मैं तोर मरकी देखा। देखा। ये मरकी ल हमला बेचे लगही। हाँ। अब बेचबो तहाँ पैसा आही, पैसा आही तहाँ ले फेर समोसा घला आ जाही हमार में। हाँ। त तैं अइसे कर। हाँ। तैं नवा नवा एक धंधा नहीं जाना। नहीं जाना बा। मैं तो धीरे धीरे सिखोहूं। हाँ, सिखोत जाबे मोला। तहीच मोला तब ले सिखोवत हस। त अइसे कर। कइसे करंव? तैं मोर पाछू पाछू झन हो। त? काबर घाम हे। नौ टप्पा लगत हे। आय हाँ, नौ टप्पा लगने वाला हे। हाँ। हाँ, नौ टप्पा झोला में झोला जाबे, जौहर हो जाबे। त जात रही। त एक कनेर तरी सही हम बइठे रहा। एक कनेर तरी। एक कनेर तरी बइठे रहा, चुपे कर। हाँ। अब मैं मरकी ल बेच के ना, तुरंत उही डहर ले भजिया समोसा धरात हूँ। अउ कै मिनट में आ जाबे? ये जतका बेर में बेचा जाय, जतका जल्दी मैं आहूँ भाई। ले ठीक हे, जल्दी आबे। हाँ, अरे कोनो डहर मत ढुलबे। नहीं भूलों मैं, मैं कोनो डहर भटक भी नहीं करों। हाँ, उहीच में बइठे रहिबे। अहीच में बइठे रही। अब मड़ोरा आही ना तो कनेर के पेड़ ला पकड़ लेबे। हाँ। हाँ, उड़वावा है मत। हाँ, ले। ये तैं भी रहिबे, आय? हाँ। पंचायत भवन म कोनो नहीं हे, सुनसान हे कहिके आराम करेंव, त मोर घेंच में एक ठन टेपरा बंधा गे ददा। अब मैं ह सुनसान जगह म न बइठंव, न सुतंव, न रहंव। अब जेन मेर अच्छे भीड़ लगे रही ना, तेनेच करा ए मरकी ल जाके बेचिहंव भइया। त जांव, ए दे लकठा म हमर दामापुर हे। दामापुर के बस स्टेशन म बहुत आदमी रहिथे, चार गांव के अवइया जवइया, बइठइया उठइया। ओ मेर बिल्कुल भीड़ भाड़ लगेच रथे। त मैं पहिली दामापुर के बस स्टैंड म जांव अउ जाके सुंदर खड़े रहिहंव, गर्मी के दिन हे, कोनो त कही ला रे मरकी, एकर मरकी के ठंडा पानी पी लेबो कहिके, या फिर पान ठेला वाले मन घला राखे रहिथे, उही मन ले लिही। त निकलंव मैं ह दामापुर डहर अउ बस स्टैंड म जाके मोला ए मरकी ल बेचना हे। मोर छत्तीसगढ़ के तिहार, दीदी मोला बड़ा नीक लागे। मोर छत्तीसगढ़ के तिहार, दीदी मोला बड़ा नीक लागे। मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी मोला बड़ा नीक लागे ना। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी मोला बड़ा नीक लागे ओ। मोला बड़ा नीक लागे ओ। मोला बड़ा नीक लागे ओ। मोला बड़ा नीक लागे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी मोला बड़ा नीक लागे। मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी मोला बड़ा नीक लागे। ए दे मैं आ गेंव बस स्टेशन में। अब इही मेर मोला मरकी ल बेचना हे घूम घूम के। काबर मोला बहुत दिन हो गे। मइके चल दे रहेंव। बाबू घर में हवे, मोला बाबूजी देखत होहय, जल्दी जावंव दई। काबर समाये रे मोर बैरी नैना। काबर समाये मोर बैरी नैना। झूला चलते करते रहा, यही देखे नैना मा। काबर समाये मोर बैरी नैना मा, काबर समाये मोर बैरी नैना मा। अपने अपन में सुरता म तोरे, अपने अपन में। अपने अपन मोला हाँसी आथे, सुरता म तोरो रोवासी आथे। राजा दुलारे रे झिलवासे, ये नैना मा, काबर समाये मोर बैरी नैना मा, काबर समाए मोर बैरी नैना मा, काबर समाए मोर बैरी नैना मा। बाबू। चंद्रिका। हाँ बाबू, आगे गा, आगे बाबू, मइके ले आगे बाबू। घरे म हस बाबू। हाँ बाबू। ले आ चंद्रिका, ए पार नाव बेटी। बाबू, पाँव परत। खुशी रह बेटी, जय हो चूरी अमर रह बेटी। हाँ बाबू, ये दे आगे बाबू। आगे बेटा। जैसे गए ना, हाँ। तैसे आगे बाबू। हव बेटा। है ना बाबू। बाबू। चंद्रिका। तैं तो जानथस बाबू। का बात होगे बेटी? बाबू। हाँ। कहिथे सियान मन बाबू, सुबह कन कोई भी सपनाथे तेन हा सही होथे कहिथे बाबू। अइसे का सपना सपना डरे चंद्रिका? बाबू। हाँ। तुँहर बेटा घर ले छोड़ के चल दिस बाबू। आज वो बाहर में हाँ बेटी। बइहा भूता बराबर घूमत हवे। अइसे कहिके सपना सपनाए हँव बाबू। चंद्रिका। हाँ बाबू। महूँ रिहिस दुख मा जा रे कहिके निकाल देंव। अउ जेन रूप म तैं सपना सपनाए हस चंद्रिका, हाँ बाबू। वही प्रकार के महूँ ल सपना अइसे कि मोर हीरा दर दर के भटकत हे। हाँ बाबू। इधर उधर घूमत हे, अइसे करके महूँ सपना आए। वइसने महूँ सपनाए बाबू। ना बाबू। हाँ बेटी। जाके देखतेस बाबू, कोनो मेर के, ए मेर राइट साइड के बस स्टेशन होही बाबू, ओही मेर घूमत होही बाबू, देख के ला लेते बाबू। ठीक हे बेटा, तैं घरे म रहिबे बेटी। हाँ बाबू। अउ मैं हा हीरा राम ला बुला के खोज के कोनो मेर ले मैं हा आवत हँव बेटा ला। हाँ बाबू। हाँ बेटी। ले घरे म आवा बाबू। तेन ह मोरो ले जादा कंगाल होहय। हव न गा, एक दाना कोंटा म तक नइ छोड़े। वास्तिका म दई ददा होवा, खोजे म धन, मांगे म बेटा नइ मिले। औलाद के नाम लगा के आदमी जगह जगह दर दर के ठोकर खाथे, मठ मंदिर म जाके वरदान मांगथे, फिर भी नइ मिले। अउ महूँ एक रिस बस में जा निकल जा कहिके घर ले निकाल देंव। अउ ओहू चंडाल ए बाप के ख्याल नइ रखिस, को जनी ओखर मुड़ म का बइठिस, वो भी निकल के चले गए। जाके ओला कोनो मेर ढूंढ के खोज के मैं लावंव। ये करिया बादर मा चंदा लुका गे ना, आँखी के काजर मा आंसू बोहा गे ना। हाय रे मोर हीरा बेटा, कोन मेर खोजंव मैं तोला। हाय रे मोर हीरा लाला, कोन मेर खोजंव मैं तोला। करिया बादर मा ना चंदा लुका गे रे, आँखी के काजर मा आंसू बोहा गे ना। हाय रे मयारू बेटा, कोन मेर खोजंव मैं तोला। ए रे मयारू हीरा, कोन मेर मैं खोजंव तोला। हीरा, तैं कोन मेर होबे बेटा? मैं तोला कहाँ पांव, कोन मेर खोजंव बेटा? हीरा, कहाँ कहाँ खोजंव? हीरा, कोनो मेर होबे, बाप के आवाज ला सुन के आ जा बेटा, मत कलपा बेटा। कहाँ कहाँ खोजंव, मोर चित हा जागे, कहाँ कहाँ खोजंव। कहाँ कहाँ खोजंव, मोर चित हा जागे, कहाँ कहाँ खोजंव। कोले गाँव ला खोजेंव मैं, निंगपुर आगे, कोले गाँव ला खोजेंव मैं, निंगपुर आगे। हीरा, कोन मेर होबे बेटा? कहाँ कहाँ खोजंव, मोर माथा पिरागे, कहाँ कहाँ खोजंव, माथा पिरागे, कहाँ माथा पिरागे, कहाँ कहाँ खोजंव। हीरा, बेटा, ए हीरालाल, अतिक तैं काबर नाराज होगे बेटा? तोर बिगर मैं एक पल नइ जी सकंव। बेटा, छोटे से बात म तैं घर ले त्याग के निकल गे मोर हीरा, तोर बगैर नइ जी सकंव बेटा। चल बेटा, घर बेटा, जो भी मोर से गलती होइस होही, ओला क्षमा कर दे बेटा। हीरालाल, चल बेटा। जौंहर होगे दादा। ये दादा, ये सियनहा के तो बल्ब फ्यूज होगे रे। चल बेटा। ये दे, मिलखी नहीं मारत हे। अब एला भोरहा होवत हे, काबर आँखी बरोबर दिखत नहीं हे। हो सकत मोरे सही कहूँ एकरो लइका होवय ना, त एक कनी रिसा के बेटा कात मोला लगथे झगड़ा लड़ाई वाले बात आय इंखर। आज मोला बेटा के पकड़त हे, सियनहा ल भोरहा होत हे गा। ए, बाबूजी? हाँ बेटा, हीरा, वाह बेटा, वाह बेटा। चल बेटा। तैं मोला लेगे ला आए हस गा? मैं तोला लेगे बर आए हंव बेटा। मैं नहीं जाऊंगा। काबर नहीं जाबे बेटा? नहीं जाऊं। बेटा, ओए। गाय मार लिस त मार लिस, गाय मारब म महान पाप हत्या होथे बेटा। हाँ बेटा, चल बेटा। अरे, नहीं जाऊं कथंव त गा। चल बेटा, चल ना बेटा, यदि तैं नहीं जाबे बेटा, हाँ। तो मैं हाँ। यही मेर अपन प्राण ला त्याग दूहूं बेटा। मोर मरकी। ये डोकरा का तर के हाथ खाली रही, तेला नहीं तीर दीस गा। चल बेटा। जेने मरकी धरे हे, तेने तीर दीस। यहू मरकी टूट गे। 3.5 सक होही हो कहे रहिसे, तो 3 पासक नहीं होइच रे। अब ये सियनहा ल अतका दुख हे। हीरालाल। बाबूजी। हाँ बेटा। तैं नाराज मत हो, चुपे कर रे बे, आय। ये ह मोला बेटा बेटा के पकड़ ले हे, रटन धर ले हे। अब मोर संग म तैं नहीं जाबे बेटा, त मैं एकाध ठन गाड़ी मोटर म झपा के मर जाहूं कहिथे। अब एखर आँखी बरोबर दिखत नहीं, हकीकत में एकाध ठन गाड़ी मोटर म, अरे रिस दुख तो आय, कहूं झपा गे, त मोला पाप लगही गा। काबर सियान मन कथे रे भाई, तुंहरे सही मन म जादा जानव नहीं। सियान मन ऐसे ज्ञान के कुछ बात ल बताथे, जेन मोला पैदा करे मोर बाप महतारी, जेन मन घर म हे, उमन पाप के बाप महतारी हे। अउ जतका झन तुमन आघू म मोर बइठे हव, तेन मन धरम के बाप महतारी हव। अउ वइसने धरम के बाप इहू हरे गा। आहे ततका बेर के सियनहा बेटा, बेटा, बेटा कहिके कलपत हे। अब मोर संग म नहीं जाबे त एकाध ठन गाड़ी मोटर म झपा के मरहूं कथे। ये मरही त पूरा पाप मोला लगही। प्राण ल त्याग दूहूं बेटा। अरे राम, राम, राम। एखर ले एक काम करंव दादा, मरकी फूट गे, फूट गे, ये सियनहा के जीव झन छूटय। ये छूटत जीव छूटी त मोला दोष पड़ जाय। एखर ले ना एखर घर तक पहुंचाना मोला का हे, एखर मैं खियाले खियाल के बेटा बन जाथंव, अउ एखर घर तक के छोड़ दे। ये घर म खुसरही त मैं भूसरुंग ले भागिहंव दादा। फिर बाहिर के जतका आदमी तेन मन सब मोला चिन्हे हे। कस रे पांड़े कही तहां मोर पोल खुल जाय दादा। तेकर ले हाँ, एकर घर मोला जाना हे ना, थोकन आड़ लगा के जाऊं। हाँ। ए बाबूजी। हाँ बेटा। ए, मोला लेगे ला आय हस गा? हाँ बेटा, तोला बहुत खोजत भटकत आवत हूँ बेटा। अच्छा, नहीं रहा तो बाबू कैसे करथे कहिके ना, नहीं जाऊं ऐसे कहि पारे हों गा। नहीं बेटा, ऐसन बुढ़ात काल में मजाक मत कर बेटा, चल बेटा। हाँ बाबूजी, आज ले मजाक नहीं करंव। हाँ बेटा। अबे दे मैं तोर संग म जात हूँ, अउ ऐसे मरे हरे के बात अब झन करबे, आय? हाँ बेटा। बाबूजी, ए तो तोला पा गेंव, जी गेंव बेटा। हाँ, हाँ, हाँ। नहीं तो वास्तविक में मैं कोन नाला झोलका म जाके गाड़ी मोटर में जाके झपाक मर जतेंव बेटा। हाँ बेटा। ये जब मुलाकात हो गए, चल चली घर डहर। चल बेटा। हाँ। किस्मत वालों को वाह बेटा। मिलता है प्यार। किस्मत वालों को मिलता है प्यार। हम तो फूलों के बदले, हम तो फूलों के बदले कांटों में। किस्मत वालों को मिलता है। बाबू। हाँ बेटा। काबर खड़ा हो गे गा? ये दे आ गेन बेटा। हाँ, घर में आ गेन? घर में आ गेन बेटा। अरे, अरे, त चल ना, हाथ ना। ले चल बेटा, चल। अरे, मोर हाथ तो छोड़ ना गा। ले आ बेटा। अरे यार, कटकिटा काबर पकड़ ले? ले आ न बेटा, ये पार आ बेटा। एक कनी छोड़ ना गा। 1 मिनट नहीं छोड़ सकंव बेटा, अंदर आ बेटा। ए, ए, बाबूजी। ओ बेटा। आज लगही मोला गा। नहीं लगे बेटा, कहीं जाए नहीं गा, घर में सब व्यवस्था है बेटा, पूरा व्यवस्था है बेटा। ये कनी छोड़ दे, 5 मिनट। 1 मिनट नहीं छोड़ सकंव बेटा। जो हर सब हाँ करे। ये चंद्रिका। हाँ बेटा। ए, ए, बाबू, ए। बड़ा मुश्किल मा खोजत ढूंढत मा मैं पाए हंव बेटा। ये दे आगे हीरालाल बेटा। ए, कनी मोर हाथ ला छोड़ ना गा। 1 मिनट नहीं छोड़ंव बेटा, सेकंड में नहीं छोड़ंव। हाँ बेटी। आगे बाबू। हाँ बेटा। पानी, बाबू, ये तोला देवत हंव बाबू, पानी लगा। नहीं बेटा, ल दे बेटी। हाँ बाबू। लेवा गोड़ धोवा। अच्छा फंसाय रे डोकरा। मैं सोचे रहेंव सियनहा घर म घुसरही तहन मैं घुसरुंग ले भाग जाहूं कहिके। वो कटकटा के हाथ ला धर लिस दादा, वह पानी निकल गे, बहू ओखर आ गे। हे भगवान, जय जय देवती दाई, तोर पाँव पर तुही मान नहीं करे। चला सुना जी, ले दे खाना बन गे हवय, बढ़िया प्रेम से चला अंदर में बैठा, खाना बनावत हवं, खाना खा लेवा। हे भगवान, हाँ, ऊपर वाले देथे, छप्पर फाड़ के देथे गा, हाँ गा। एक तो मैं घर ले निकले हंव, 2 दिन हो गए, खाए नहीं हंव, भगवान कसम। अबे ले चला जी। अब मोला तो ये घर में रहना नहीं है, भागना है। त लांघन काबर भागंव गा, चार कौरा खा के भागी हंव। हाँ ना, 2 दिन हो गए हम खाए नहीं हन। ये दो जी खाना खावा, ना जाने दई कब के खाए का नहीं खाए मोर पति देव हा। ऐ, ओतका दिन ले गुस्सा के चल दे रिहिस हवय, आज मोर पति प्रेम गुस्सा के चल दिस हवय, आज खाना नहीं खाए दई, सुंदर खाना लाए हवं, ले खा लेवा जी। मुंह ला नहीं उघारन भैया। कोनो बात नहीं हे, काबर गुस्सा के चल दिस। लेकिन हे भगवान। हे दाई ददा हो, दू दिन म खाय मिलत ददा। ससाया समझा। अउ सब्जी लावंव जी, पानी कुछु नहीं लगे। ले कोनो बात नहीं हे, कुछु नहीं लगे, त रहन देव। कुछु लगिस बता देव जी। का बदई, गुस्सा के हवय त नहीं बोलत हवे, जरूर मुंह ला डोलावत हवे, मैं जान डरे हूँ। कुछु नहीं लगे जी। अन्न ह पेट म जाथे, तहाँ ले घास लागथे। साले कइसे झम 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 लगत हे। मैं जान डरे जरूरत हे, खाना खाथे तहाँ ले हमर इहाँ क्या बिल्कुल सुते बर देखा देथे दई। तेकर ले बिस्तर लगा देवा, तहाँ ले सुतही। अइसने सुत गे दई। मैं जानथंव, नींद पहले के परे होही दई, लेकिन हाथ गोड़ में तेल लगाए बिना, माथा में तेल लगाए बिना नहीं सुतय दई। माथा ला थोकन टपक देव दई। ये दे में जाए त खांसही तहाँ ले जान डारथंव। दई, कतका बेर ले छपकत हंव। ओ, अच्छा, महूँ नींद लागत हव। सुत लेंव महूँ दई एक कनिया। देख तो, मैं गुस्सा रिस म अपन घर ले निकल गेंव। मोर बाबूजी हा, मोर इहाँ पत्नी मोर इंतजार करत होही। मोला चलना चाहिए घर, काबर के परिवार बिना घर हा अधूरा रथे। मैं एक ठन शब्द कहे रहेंव काला अपन इहाँ पत्नी ला, जेन बात मोला याद आथे। अउ जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। बढ़ा के, बढ़ा के मया ला मोरे रानी, झन भुलाबे। बढ़ा के मया ला मोरे रानी। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन भुलाबे। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू बढ़ा के मया ला यौरा, झन भुलाबे।